हमनी के वीडियो जे भी भैया बहनी देखेला लोग लोग के कोटि कोटि धन्यवाद बा। और आज के कहानी रउआ लोग के पसंद आई तो वीडियो के लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर देम लो और साथ ही बेल आइकन के भी दबा देम लो ताकि आए वाला वीडियो जब भी हमनी के अपलोड करी जा तो रउआ लोग के मोबाइल पर नोटिफिकेशन चल जाओ। आज के वीडियो स्पेशली फुल वॉच करें लो ताकि हमनी के जो कहानी बनावले बानी सन रउआ लोग देख सकी और वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक भी कर देम लो। तो चलिए लो वीडियो शुरू कर दनी। आपन मियाँ ठीक बानी नू ज्यादा दर्द तो नहीं होत नू, शांति से धीरज बना के रखी है ठीक बानू। शुरू में दिक्कत होला ठीक बानू, अच्छा से रही। हाँ अपन मियाँ ज्यादा पीड़ा तो नहीं होत नू, धीरज बना के रखल जाला, शांति से रहल जाला। ई तो भगवान के देनी बाटे, जब चाहिए तब दीहन ठीक बाटे, लेकिन अपना हाथे धीरज बना के रखिए अपन मियाँ। वो सब तो ठीक बाटे लेकिन एगो बात सुन लो, हमरा बेटी ना चाहिए, हमरा बेटा चाहिए, हमरा कुल के दीपक चाहिए, समझ लो ना। सोच ली है जहाँ बेटी हुई कि तरह के घर से निकाल दे हम, समझ लो ना। जहाँ बेटी भाई कि दोनों भाई बेटी के घर में रहे ना देम, तारा लोग के खर्चा ना उठाए, सोच लिया। हाँ बाबूजी हमरो के हमर भतीजा दी है तो हम राखी बांधे, हमरा भतीजी ना चाहे बाबूजी, हमरा भतीजा चाहे, समझ लू। हमरा के भतीजा दी है खूब बढ़िया मोट झोट गोर, कैसे नहीं बुढ़िया बिया आए पतोहिया के बारे में नहीं के सोचत है, खाली पोता के बारे में सोचती है, पोता के बारे में। अब पोती हो जाए तो का करिहन, फेंक दिहन। खुदे मुहरारू होके आए पोतो होके ऐसा नैसन बात बोलत हरी, तनिको रिंका दिमाग बाटे कि खुदे के तो बेटिया काहे ना मुआ देली अपना बेटिया के, क्यों करा के धमकी देता रही कि हमरा के पोते चाहिए। वो बेचारी अलगे पीरा में बिया, एगो ही अलगे ताना मारा तारी। हे भगवान हमरा के एगो बेटा दे द, न तो हमार जीवन काल हो जाए, हमरा के घरे में रहे ना दिलो, हम कहाँ जाए एक बेटी के लेके। हे डिगहा के बाबा हमरा के एगो बेटा दे द, तारा के 5 लीटर दूध चढ़ाए, लड्डू चढ़ाए, आते आते तारा के पूजा करें। हे डिगहा बाबा हमरा के एगो बेटा दे द, हमार पुकार सुन ले हे डिगहा बाबा। चलो सन जैसे चलो सुन तो आवे दसन डॉक्टर के देखिए दसन, हमने के चले के बाहर इंतजार कर लो ठीक बा। बाकी हमार पोता आई तो हम ओकरा के लेके खिलाएं, ओकरा के बहरी लेके जाएम, ओकरा के मिठाई किन के खिलाएम, खिलौना लेके आएम, कपड़ा लेके आएम, बढ़िया बढ़िया जूता लेके आएम। सुन ले भौजी हमार माई के मन उदास मत होके दीहा, हमार माई के एगो पोता दे दीहा ना तो सोच ली है घर में रहे ना देम सन माई बेटी मिल के चल ले है जगह से अपना नहीं है, सोच ली है खूब सुंदर एगो लड्डू खानी बेटा दे दा हमरा बनवारी भैया के कांधा। हमनियों के बड़ा मन करेला टोला महला में मिठाई बाटे खाती, लोग लागे ताना मारे खाती कि देखो तारा पतोहिया के बेटी भइल बिया, बेटा नहीं भाई। हमरा ताना नहीं सुने के, हमर माइयों के नहीं सुने के, समझ लू। हमनी के खूब सुंदर बेटा दे दिया। चल माई चल बाहरी चल, चल बैठल जाओ इंतजार करल जा। हाँ तेहू चल ए तहनियों के चल सुने बाहर इंतजार कर जाओ। आज ही हमारे कुल के दीपक हमारे घरवा अंजोर हो जाई, आज आयन हमर भतीजा हमर घरवा अंजोर हो जाई। ए भौजी दे दा जल्दी एगो भतीजा। देखा सास के बात के ध्यान ना देहल जाला ठीक बाटे, ऐसा टाइम बहुत खराब टाइम होला, अपना दिमाग के शांति रखल जाला ठीक बा। वो तो हले है कम दिमाग के, खाली बेटा के फेर में रहेले, इनकरा ना बुझाला कि हमू तो एगो बेटिए हई, हमू तो एगो बेटी पैदा कइले बानी, ई सब बात ना सोचलेला ठीक बाटे। मोटका दीजिए तनी हमनियों के चलल जाएंगे ससुई करे, देखो तनी आपका कपुआ पकावत रही। हमनी के जाता नहीं सन, जल्दी हमनी के खुशखबरी सुनावा, हमनी के बाहरी इंतजार करता नहीं सन। अरे काकी तू चिंता मत कर, तार पर तू ठीक बाड़ी, ऐसा दिक्कत होला। हाँ तू चिंता मत करा, तू मन में धैर्य रखा, तू ही एतिया बेहाल हो जाबू तो उनकरा के संभाली। अरे हाँ काकी मोटकी जी ठीक कहता रही, हमनी के बानी सन्नो उनकर पीड़ा के हरी उनकरे नु हरे के बाटे। अरे हम दुखी तो बढ़ ही बनी, लेकिन सोचे तनी कि भगवान पोता एगो दे देते तो ठीक रही। बेटी हमरा ना चाहिए, बेटी का होई, बहुत परेशानी होला बेटी के पोसा पाला पढ़ावा लिखावा, ओकर वैसे दुनिया भर के दहेज दे के बेटी के विदा करे के पड़ेला। हे भगवान एगो हमरा के पोता दे दे, भगवान हमरा के बेटी मत दी, हमरा बेटी ना चाहिए। काहे बुढ़ी हो, काहे पोता के रट लगले बाड़ू, बेटी हो तो फेंक देबू का, तारा एगो बेटी नहीं खे, तुहू तो एगो बेटिए न हो, तारो के माई तो जन्मे न देले बड़ी, तो तारा के ना जन्म देले रहित तो तू का करतू आए ए बेरा तो सास ना बना रहतू, दूल्हे का माई ना बना रहतू, तो बेटी से काहे पीछे भागत रू। औरत हो का औरत के दुश्मन वाले बड़ू, तनको नहीं के बुझात कि पीड़ा में बिया तो भगवान से गुराई कि भगवान ओकर पीड़ा हर ओकरा के बढ़िया से लइका दा, लेकिन तू बड़ू कि पोते के चक्कर में लागल बड़ू कि हमरा पोता चाहिए पोता चाहिए। पोता लेके का करबू, पोतो तारा के सवार में सीढ़ी लगा के दे दी का करता रे दरवाजे पर खड़ा होके, आओ हेने बैठ जाओ शांति से, जब होके वाला होई तो खुदे हो जाई, आवाज सुनाई दी तो चल जाई।
माई हम इंतजार करता नीनू कि भौजी के लइकवा होई त आवाजवा सुनाई दी तबे नु जाय मंदारवा डॉक्टर बुलाई लो त ऐसे तेजे खड़ा बानी। ठीक बाटे खड़ा रह। सुन का हाल बाऊ का ठीक बाड़ी नु हमरा के पल पल के खबर दो ओ जगवा से। अरे माई का हो गइल हो हमरा के बिना बतौले चली आइलू हमरा के खबर ना देवेला। हम घर में देखत त केहू नहीं थे त पड़ोसी के काकी कहली है कि गइल वाले हॉस्पिटल लेके ओकरा के। अरे हाँ बनवारी बेटवा कहती केकरा से कहवा आई तू तो रहने बेना कइला हा त एकनी के दुनु राली हसन त आ गइया हॉस्पिटल। बस थोड़े देर के बाट बाटे ओकरा बाद से पोता हमरा गोदी में होई। हम बहुत खुश बानी अंदर से लेकिन अभी अभी हम दुखी बानी कइल बिया अंदर का होई का ना होई। अरे माई का पोता पोता कइले रहेलू पोता होई चाहे पोतू होई बढ़िया बढ़िया हो खो आ पोतिए होई त का हो जाई पोतिया तरह के थोड़ी छोड़ दी। बुढ़ापा में तो उहे तरह के ढेर करी पोतों से भी ज्यादा तरह के करी। तू चिंता मत कर पोतियो होई तो कोनो बात नहीं है। अरे ना ना हमरा पोती ना चाही हमरा पोती चाहबे ना करी हमरा पोता चाही पोता। सोच ली ह दोनों जना के घर में ना रहे देम हमरा पोता चाही केहू दिया करके हमरा पोता चाही। अच्छा वो तो भगवान की देनी भजन होई तन होई तले बैठल आराम कर लो। माई हो लागत है पोता जी आवाज देवे लगलन कुछ खबरी हो गले माई। सचो का हो तन जाके देखियो त अंदरवा का होता देख के आओ त काची भइल बाटे। ठीक हो माई जाता नी। ओहो हम त फुआ बन गईनी हमार भतीजा आई गईल। ओहो फुआ बन गईनी हम त भतीजा आई गईल। देख ला पूरा खुशखबरी आई तेरा पोते होई तू टेंशन मत ला ठीक बानू माई। का बोल दे गोली है त खिलखिलाई के काहे चेहरा उदास हो गइल बा। माई माई हो ए माई हमर भतीजे भइल पिया ए माई भतीजा ने के भइल हमनी के सवरमान पे पानी पीर गइले माई। का हमरा पोता नहीं भइल पोती आइल बिया। हे भगवान कौन जन्म के हमरा से बदला ले तारा ए भगवान तारा से एगो तो पोता मांगले रहनी तू हमरा के एगो पोता ना दे सकत लहा काहे खातिर बेटी देला हम तो कहते रहनी कि बेटी हमरा ना चाही। अरे काकी तू काहे इतना टेंशन लेत हारू हमरा नइखे बुझात। अगर जे बेटी धरती पर ना पैदा होई तो तू बहू कहाँ से लेबू बहन कहाँ से चाची मामी काकी एगो लड़की एगो औरत कितना सारा धर्म निमाहे लालो और तू वही औरत जात के तू अपमान करता रू औरत होके। एगो बेटी ना होखो तो आंगन बढ़िया ना देवेला आंगन ना से बनाओ खोला। एगो औरत बढ़िया ना होखो तो परिवार आगे ना बढ़ेला कबो भी। तू हॉस्पिटल में देख ला पुरुष जितना बालो उससे ज्यादा ही हॉस्पिटल में अभी औरत बालो। तू औरत जात के अपमान करता नु कितना ही शर्मसार बात बा कितना खराब बात भाई। अरे हाँ काकी का हो गइल लड़का भइल चाहे लड़की भइल उसे का करे के बा तू खुशियां मनावा मिठाई बांटा। का कहीं ये बाछी देह में के पूरा बल हमर खत्म हो गइल कितना खुश रहनी है कि हमरा कुल के दीपक आवतन लेकिन हम का कहीं हमरा देह में के पूरा बल खत्म हो गइल बा लागते नहीं कि हमरा देह में जान बाटे। कुछ बा माई चला एक बार देख लो ना जइबू तो तार बतोहिया का कही कि हमर सास दिखाऊ ना आइली हा। अरे हां काकी जा देखियो हम ना जाम हमरा जाई के तनिको हिम्मत नहीं के पड़त हम ना जाम। बेटी ये कोख से बोल रही माँ कर दे तू मुझ पे उपकार। बेटी ये कोख से बोल रही माँ कर दे तू मुझ पे उपकार। मत मार मुझे जीवन दे दे मुझको भी देखने दे संसार। मत मार मुझे जीवन दे दे मुझको भी देखने दे संसार। बेटी ये कोख से बोल रही माँ कर दे तू मुझ पे उपकार। बिन मेरे माँ तुम भैया को राखी किससे बंधवाओगी। मरती रही कोख की हर बेटी तो बहू कहाँ से लाओगी। बेटी है बहन बेटी दुल्हन बेटी से ही परिवार है। मत मार मुझे जीवन दे दे तुझ मुझको भी देखने दे संसार। मानेंगे पापा भी अब तो तुम बात बता के देख लो। दादी नारी तुम भी नारी सबको समझा के देख लो। बिन नारी प्रीत अधूरी है नारी बिन सोना है घर
मत मार मुझे जीवन दे दे, मुझको भी देखना दे संसार। बनवारी बनवारी बेटवा हमरा के माफ कर दे बनवारी बेटा। हम तो इतना सोचबे ना करनी, हम तो पोता के प्यार में हम अंधा हो गए बनी, अंधा। हम का कहीं हमरा लागत रहला कि पोता होई तो तोर कंधा बनी, लेकिन हम ही ना सोचत रहनी है कि अगर जे धरती पर बेटी ना होको तो ये दुनिया आगे ना बढ़ी। हम बहुत खराब औरत बानी बनवारी, मेहरारू होके मेहरारू के नहीं समझ सकत। तो के कब से हम उल्टा सीधा बोला तनी कि हमरा पोता चाहिए हमरा के माफ कर देलो, माफ कर देलो। हम बहुत शर्मिंदा बानी बनवारी, बहुत शर्मिंदा बानी। अरे माई ते आँख के आंसू पोछ चल अपन पोती के देख कैसन बिया। तब से पोता पोता कैले बड़ी। हम कहत नहीं कि ये पोता होकर चाहे पोती होकर दोनों हमरा खातिर बराबर बड़ा सन। हम तोर खुशी खातिर हम खुद उदास हो गई नहीं। चल अपना घरे परी आइल बिया, परी के देख चल। हम तो हर लोग से माफी मांगते नहीं, हमरा के माफ कर देलो। अरे कोनो बात नहीं, माफी मांगले कोनो जरूरी नहीं है। बहू काहे उदास बाड़ी बहू? हंस देखो कितना बढ़िया हमरा घरे लक्ष्मी जी आइल बाड़ी। अम्मा जी माफ कर दी, हमरा के एगो पोता ना देवे सकनी, हमरा के माफ कर दी अम्मा जी। अरे दुल्हन पोता होको चाहे पोती होको उससे कोनो फर्क पड़ेला नहीं है। भगवान जी के बनावल एक ही है दोनों। लोग लालच में पड़ता कि भाई हमरा बेटा चाहिए बेटी चाहिए, लेकिन बेटी हमनी के जरूरी बाटे धरती पर। बेटी ना रही तो दुनिया आगे कैसे बढ़ी। बेटी तू हमरा के माफ कर दे, हमरा दिमाग में कीड़ा काटत रहला, ये सब हमरे करते भइल हटे, लेकिन कोनो बात नहीं, जन भइल तन भइल। अब हमनी के खुश बानी सन, मिठाई उठाई बांटल जाई, सोहर गीत गवावल जाई, बेटा होको चाहे बेटी होगी, सोहर तो करेबे करेम। आ तू मुंह पे उदासी मत लेवा, खुश होखा। तब बाकी पोती के देख के खुश बाड़ो नो। खुश नहीं की, हम बहुत खुश बानी। तू लो तो हमार आँख खोल देलू लो। देखो तो कितना सुंदर सूरज खानी चांद खानी हमार पोती बाड़ी, कितना सुंदर लागत तारी बनवारी। इ तहरे पगल बाड़ी। हाँ माई देखना, हई नकिया हई आँखिया हमरे पगल बेटे। और कितना ही गोर भल बिया माई, ये तो हमरे से गोर बिया रे। आ माई भैया देखा ना कितना सोन हमार भतीजिया भइल बिया हो, बड़ी सुंदर लगतिया हो। ये तो हमरा खाली भइल बिया हो। अरे करियट्टी तोरा खाली थोड़ी भइल बिया, ये तो अपना माई पगल बिया, हमरा पगल बिया। अब जाता नहीं घरे और सोहर गवाई। कितना सुंदर भइल बिया बनवारी, मन देख के खुश हो जाता। ये माँ की पछाई और पिता के खुआ बाड़ी, कांटों के बीच खिलल गुलाब बाड़ी। बेटी नहीं खी, ये अपन माता पिता के जान बाड़ी। काकी मिठाई बाटा। अरे मिठाई का खइबू, चला तारा के भर पेट रसगुल्ला खियावत तानी। हमरा पता नहीं कि तार खोराकी कितना बाटे, तो चला घरे। भैया हमरो के नेग चाही, सोचली हा भतीजा होई चाहे भतीजी होई, हमरा भाई नेग जबरदस्त चाही। अरे ते नेक पाले बेरे, तोरा को दूल्हा खोज देता नहीं तो ब्याह कर देता नहीं, वही सबसे बड़का नेक होई।